ॐ नमो भगवते वासुदेवाय। एकादश स्कंध सप्तम अध्याय। सप्तमे कृष्ण निज धामे गमनार्थे देवगणे। जनान्ते उद्धव गुहारी मोते संगते नियहरी। आनंदे परीक्षित आगे सुख कहन्ति अनुरागे। श्री शुक उवाच ब्रह्मा शंकर पुरंदर संगते चंद्र दिवाकर। गंधर्व किन्नर चारण साध्य जे सिद्ध देवगण। कुबेर समीर वरुण जे दश विश्व देवागण। पितृगुह्यक ऋषि आदि यक्ष अप्सरा जे प्रसिद्धि। नागंक तुले विद्याधर ए आदि जेते अनुचर। मिलिले चढ़ी निजासने द्वारका कृष्ण दर्शने। मनुष्य रूपे नरहरि देवकी गर्भे अवतरी। निर्गुण ब्रह्म जनहिते जस विस्तारी जगते। जा जस कलम सहरे जार श्रवणे प्राणितरे। से रूप दर्शन अर्थे रात्रे मिलिले शून्य पथे। देखिले द्वारका मंडल जहीं विजय आदि मूल। भुवन मंगल श्रीमुख देखिले खंडे भव दुख। द्वारका पूरे सर्वसिद्धि जहीं से बंती अष्टनिधि। सर्वसंपद मूल स्थान देखिले हरे प्राणी मन। भुवन मानंक उपमा के मुखे कहु गुण सीमा। आकाश मार्गे देवे थाई जयस बद तुंडे गाई। नंदन बनु पुष्प आणी प्रोक्षण करी गंगा पाणी। मल्लिका जाति पारिजात विचित्र माला प्रमित। वृष्टि करन्ति कृष्ण देहे सुगंध जलधारा प्राये। पुष्पे आच्छादि जदुबीर
स्तुति करन्ति मनोहर समस्त देवे कमेळे जय सबद मुख गोळे कपाळे बेनी कर देई बोलन्ति कृष्ण मुख चाहि देवाउचु नमो गोविंद हे अच्युत तु नाथ प्राण पंचभूत तोहर अभय चरण अशेष जन्तुंक शरण सर्व इंद्रिय बुद्धिमान प्राणादि ए दश पवन ए आदि विषय सकळे शरण तो पाद कमळे से पाद पद्म सुखे हे जी मुनिए भक्ति भावे भजी आरूढ़ जोगी जोग बळे निश्चल हृदय कमळे आरोपी अभय चरण निश्चिन्ते पसन्ति शरण अशेष जन्म हृदगते कर्म वासना रज्जुजेते निमिषे ध्याने जे संघारे रवि जे सने अंधकारे भव जलधि सुख नाव तोर चरण पद्मनाभ आम्भे सकल देवगण से पादे पशिलु शरण तु नाथ जगत जीवन अशेष भुवन पावन तु नाथ रजगुण धरी विधाता रूपे सृष्टि करी सात्विके विष्णु रूप होई पालन करुनाथ तुही तमे संघारु अंत काले तो माया लीला जोग बळे सृष्टि पालन संहारण क्रम रे संसार कारण स्वभावे तुझे सर्वदेही तू भुंजु प्राणी की भुंजाई से दोष न लागई तोरे नलिनी दल जेन्हेनी रे तू पूर्ण समस्त ठाबरे शरण गलु तो पयरे तू नाथ सर्वत्र समान निश्चिंत सुख तोर स्थान जेणु न लागे शुभाशुभ तेणु तू संसारे दुर्लभ विविध तप व्रत दान
ଯୋଗ ସମାଧି ଆତ୍ମଜ୍ଞାନ ଏ ଆଦି ସକଳ ସାଧନ ସାଧି ପବିତ୍ର ନହେ ଜନ ତୋହର ନାମ ଯଶ ଗୁଣ ଯେ କରେ ଶ୍ରବଣ କୀର୍ତ୍ତନ ଶ୍ରଦ୍ଧା ଭକ୍ତି ଶୁଦ୍ଧ ଚିତ୍ତେ ତୋ ରୂପ ଦେଖେ ହୃଦଗତେ ତୋର ଚରଣ ଭଗବାନ ଆମ୍ଭର ଶୁଭ ନାଶନ ସର୍ବମୁନିଙ୍କ ମୋକ୍ଷ ଧ୍ୟାନ କରେ ସମାନ ଭୂତି ଦାନ ତୋର ଚରଣ ସୁଧା ପାନ ନିରତେ କରେ ଯାର ମନ ବେগে ସେ ଭବୁ ଜାନ୍ତି ତରି ବିପ୍ରନ ତୋରେ କର୍ମ କରି ଭକ୍ତିରେ ପ୍ରୀତି ନାହିଁ ଯାର ସେ କାହିଁ ଜାଣେ ତୋ ପୟର ବେଦ ଭକତେ କର୍ମ କରେ ଇନ୍ଦ୍ରାଦି ଦେବ ରୂପେ ତୋରେ ଭଜନ୍ତି ବିପ୍ରେ ଯେ ପୟର ଯଜ୍ଞରେ ଦେଇ ଘୃତ ଧାର ତୋ ମାୟା ଜାଣି ଆତ୍ମଯୋଗୀ ଯେ ପାଦେ ସେବେ ସର୍ବତ୍ୟାଗୀ ସେ ପାଦେ ପଶିଲୁ ଶରଣ ଆମ୍ଭ ଶୁଭ ପରିତ୍ରାଣ ତୋ ହୃଦେ ଦେବକୀର ବଳା ଭକ୍ତେ ଦିଅନ୍ତି ବନମାଳା ଲମ୍ବଇ ପର୍ଯ୍ୟୁଷିତ ହୋଇ ଦେଖି କମଳା ନ ସହି ମଣୋଇଶ ପତଣି ପ୍ରାୟେ ଯେଣୁ ଶୋଭଇ ତୋର ଦେହେ ତଥାପି ଦେଖି ତୋ ବଦନ ସପତ୍ନୀ ଭାବ ଛାଡ଼ି ମନ ନିବେଶି ତୋର ପୟରେ କମଳ ମାଳେ ପୂଜା କରେ ତୋର ଭୟ ପଦ୍ମ ପାଦ ହରଇ ବିଷୟ ବିଷାଦ ତୋର ତ୍ରିବିକ୍ରମ ରୂପ ଆମ୍ଭେ ଯେ ଦେଖିଲୁ ସ୍ୱରୂପ ତୋ ନାଭି କମଳୁ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଚରଣ ଗଲା ଅନ୍ତରିକ୍ଷେ କେ କରିପାରେ ତାହା ହେତୁ ଅଦ୍ଭୁତ ଯେହ୍ନେ ଧୂମକେତୁ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡେ ଚରଣ ବାଜିଲା ସବଦେ ପୃଥିବୀ କମ୍ପିଲା ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଫୁଟି ପାଦ ବଳେ ଗଙ୍ଗା ପଡ଼ିଲା ଅନ୍ତରାଳେ ତିନି ଭୁବନେ ତେଜ ରାଶି ଧ୍ୱଜ ପତାକା ପ୍ରାୟ ଦିଶି ଅସୁର କୂଳ ଭୟଙ୍କର ଆମ୍ଭର ଦୁଃଖ ଭୟ
ସାଗର ସୁଜନ ସୁଖ ଭୋଗ ଅର୍ଥ ଖଳକୁ ବୃଜି ନ ପ୍ରାପତ ସେ ପାଦ ପଦ୍ମେ ଭଗବାନ ପବିତ୍ର କର ଆମ୍ଭ ମନ ଯେ ପାଦ ଭବ ସିନ୍ଧୁ ସେତୁ ଅଶୁଭାଶୟ ଧୂମକେତୁ ଅଶେଷ ଲୋକ ଜ୍ଞାନ ଗୁରୁ ଆମ୍ଭର ମଙ୍ଗଳ ବିସ୍ତାରୁ ଭୋନାଥ ତୋହର ମହିମା କେ କହିପାରେ ଗୁଣ ସୀମା ନାସିକା ରନ୍ଧ୍ରେ ରଚୁ ଭେଦି ଦୃଢ଼େ ବୁସ୍ରଭ ଯେହ୍ନେ ବାନ୍ଧି ସେ ପୁଣି ବନ୍ଦିଶାଳେ ଥାନ୍ତି ଅନ୍ୟାନ୍ୟ ହିଂସା ଆଚରନ୍ତି ବ୍ରହ୍ମାଦି ଦେବେ ସେହି ମତେ ଯନ୍ତ୍ରିତ ତୋହର ଆୟତେ ତୁ କାଳ ରୂପୀ ଦାମୋଦର ପ୍ରକୃତି ପୁରୁଷ ରୂପର ତେଣୁ ତୁ ପୁରୁଷ ପୁରାଣ ତୋହର ଭୟ ଚରଣ ଅଭୟ ବର ଦୀକ୍ଷା ଗୁରୁ ଆମ୍ଭର ମଙ୍ଗଳ ବିସ୍ତାରୁ ସୃଷ୍ଟି ପାଳନ ସଂହାରଣ ତୁ ନାଥ ଜଗତ କାରଣ ପ୍ରଳୟେ କାଳ ରୂପ ଧରୁ ପ୍ରକୃତି ପୁରୁଷ ସଂହାରୁ ସେବେନି ତୋର ତହୁଁ ଜାତ ପ୍ରଥମେ କରନ୍ତି ଜଗତ ପ୍ରକୃତି ପୁରୁଷ ବିକାରେ ବିଶ୍ୱ ଅଙ୍କୁର ଗର୍ଭେ ଧରେ ତହୁଁ ମହତ ହେମମୟ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ କରୁ ତୁ ଦୟ ପୃଥିବୀ ଆଦି ପଞ୍ଚଭୂତ ମନ ଅହଙ୍କାର ଏ ସାତ ଏ ରୂପେ ସପ୍ତ ଆବରଣ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ କରୁ ତୁ ଭିଆଣ ତାର ଭିତରେ ଏ ସଂସାର ରଚନା ଚତୁର୍ଦଶ ପୁର ସ୍ଥାବର ଜଙ୍ଗମାଦି ବର୍ଣ୍ଣ ମଧ୍ୟେ ବିରାଜେ ତ୍ରିଭୁବନ ଭୋନାଥ ତୋର ମାୟା ବଳେ ତ୍ରିଗୁଣ ଘଟଣ ସୟଳେ ଜୀବନ ରୂପ ତୁହି ଧରି ସର୍ପ ବିଷୟ ଭୋଗ କରି ହେ ହୃଷିକେଶ ତୋର ଦେହି ବିଷୟ ବାଧା ନ ଲାଗଇ 16,000 ତୋର ମଣି ତୋ ମନ ନ ପାରିଲେ ଜିଣି ବିବିଧ କ୍ରୀଡ଼ା କାମ ସରେ କଟାକ୍ଷ ଭ୍ରୁଭଙ୍ଗୀ ବିକାରେ ଏଣୁ ଅଚ୍ୟୁତ ତୋର ନାମ ନିର୍ଲେପ ନିତ୍ୟ ସୁଖ ଧାମ ତୋର ଅମୃତ କଥା ମଏ ସଂସାରେ ନଦୀ ରୂପେ ବହେ ତୋ ପାଦ ନିରସୁର ନଦୀ
ବହେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ମଧ୍ୟେ ଭେଦି ବଳେ ତ୍ରିଲୋକ ପାପ ହରେ ଯେ ମୁଖେ ଗଙ୍ଗା ନାମ ଧରେ ଏବେନି ନଦୀ ମଧ୍ୟେ ସ୍ନାନ ଯେ କରେ ଧନ୍ୟତା ଜୀବନ ନିଜ ଭୁବନେ ଥାଇ ପ୍ରାଣୀ ଯେ ନିତ୍ୟ ତୁମ୍ଭ କଥା ଶୁଣି ନିର୍ମଳ କରି ବୁଦ୍ଧି ମନ ଯେ କରେ କଥା ମୃତେ ସ୍ନାନ ଯେ ଅବା ପଶି ଗଙ୍ଗା ଜଳେ ସ୍ନାନ କରନ୍ତି ସୁଖ ଭୋଳେ ତ ସେ କରନ୍ତି ଜଳପାନ ତୁଣ୍ଡେ ଉଚାରି ତୋର ନାମ ଏମନ୍ତେ ବେନି ନଦୀ ମଧ୍ୟେ ଯେ ସ୍ନାନ କରନ୍ତି ଆନନ୍ଦେ ଧରନ୍ତି ଦୁଃଖ ସୁଖେ ଦେହି ତୋ ମାୟା ତାକୁ ନ ଲାଗଇ ଏମନ୍ତେ ନାନା ସ୍ତୁତି ଭଣି ଦେବେ ନ ମିଲେ ଚକ୍ର ପାଣି ଗଗନ ମଣ୍ଡଳରେ ଥାଇ କପାଳେ ବେନି କର ଦେଇ ଭବ ସହିତେ ପ୍ରଜାପତି ବୋଲନ୍ତି ଶୁଣ ଦାଶରଥୀ ବ୍ରହ୍ମା ବାଚ ପୂର୍ବେ ମୋ ଆଦି ଦିଗ ପାଳେ କହିଲୁ ପୃଥିଭାର ହରେ ଆମ୍ଭର ବୋଲ ତୁମ୍ଭେ ଧରି ଦେବକୀ ଗର୍ଭେ ଅବତରୀ ବିନାଶୀ ଅନେକ ସୁର ହରିଲ ବନିର ଭାର ଦୁଷ୍ଟ ସଂହାରି ସାଧୁ କୂଳେ ଧର୍ମକୁ ସ୍ଥାପିଲ ନିଶ୍ଚଳେ ଧରଣୀ ସଙ୍କଟ ଧରି ତୋ ଯଶ ସର୍ବଦିଗେ ପୁରୀ ଯାଦବ ବଂଶେ ଦେହ ଧରି ମର୍ତ୍ତେ ଅଦ୍ଭୁତ କର୍ମ କରି ସମ୍ଭବି ଭୁବନ ମଣ୍ଡଳେ ଯେ ଅବା କଲକ୍ଷିତି ତଳେ ସେ କଳି କଳୁଷ ନାଶନ ଯେ ମୁଖେ କରିବ କୀର୍ତ୍ତନ ସେ ଜନ ମଧ୍ୟେ ପୁଣ୍ୟ ଦେହା ତାକୁ ନ ଲାଗେ ବିଷ୍ଣୁ ମାୟା ତୁ ଦେବ ବସୁଦେବ ଘରେ ଜନ୍ମିଲୁ ଦେବକୀ ଉଦରେ ସତୁ ଅଧିକ ପଞ୍ଚବିଂଶ ତୁମ୍ଭର ପୁରିଲା ବୟସ ମନୁଷ୍ୟ ଭୋଗ ପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇ ଆଉ ତ ପ୍ରୟୋଜନ ନାହିଁ ଦେବଙ୍କ କାର୍ଯ୍ୟ ଶେଷ ହୋଇ ନିଜ ଭୁବନେ ଚଳ ତୁହି ଯାଦବ ବଂଶ ମହିତଳେ ମରିବେ ବିପ୍ର ସାପ ବଳେ
हे देव देव जगन्नाथ हे हृषिकेश परमार्थ गोविंद कृष्ण दामोदर खंडिल निरभार देवंक वाक्य उपदेशे आउ तो भारा नाही से तू नाथ ज्ञान ध्यान दीक्षा जेबे तुम्भर हेब इच्छा आम्भर वाक्य अनुसारी भोनाथ चल निज पुरी तू नाथ जीवन आम्भर आम्भे जे तोहर किंकर तुम्भग चरे ध्यान दीक्षा शरण गलु कर रक्षा ब्रह्मा वचने अवधान कहन्ति देवकी नंदन गभीर नादे दामोदर बोइले शुण वेदवर श्री भगवान उवाच तुम्भ वचने अवतरी मंचे मनुष्य देह धरी अवनी भारा कलिनाश केवल नहिला उश्वास ए जदु कूल बाहुबले ब्रह्मांड आच्छादी बेहेळे जेसने समुद्र उल्लळ लंघिले नर हई कूल एहांकु संहार न करी जेबे मु जीवी निज पुरी तेबे जादव बल त्रासे लोके न थिबे दश दिशे मुझे संहारी दुष्ट बल धरणी नकली कुशल एकुल द्विज सापे मारी धरणी संकटु धरी तेबे मु जीवी निज स्थान हे ब्रह्मा सत्यम वचन श्री शुक उवाच एमंत कृष्णर वचन शुणी संतोष देवगण ब्रह्मादि सर्वदेवगणे नमिले गोविंद चरणे कृष्ण वचन शिरे धरी गले से जे जाहार पुरी एबे हो शुण महीपति अद्भुत गोविंदर गति भूमि गगन अष्ट दिशे घोर अद्भुत जदुवंशे उत्पात दिशे निरंतरे द्वारका बाह्यभ्यंतरे दक्षिण प्रभु चक्र पाणी
कहन्ति बुद्ध जनाणी। श्री भगवान वाच देख उत्पात घोर नाद किय बा पड़िब प्रमाद। ब्राह्मण साप कोपानल दहिब निश्चय जदुकूल। से विप्र साप क्षय अर्थे उपाय न दिशई एथे। एणु द्वारकापुरे बास आंभर नुहई विश्वास। प्रभास तीर्थे चाल जीवा जहि सकल तीर्थ सेवा। दंडे हैं विलंब न कर देख उत्पात भयंकर। पुणी बोइले चक्र पाणी आंभे पुराणे अछु शुणी। दक्षर सापे चंद्र अंगे बाधिला राज जख्मा रोगे। से पुणी ब्रह्मा बाके गला प्रभास तीर्थे स्नान कला। तक्षणे होइला निरुज अधिके विराजिला तेज। आंभे से तीर्थे करी स्नान देवा पितृंकु जल दान। विप्रे भुंजाई मिष्टान्न दाने तो शिवा तांक मन। अमूल्य धन विप्रे देई वाक्य कहिबा चाटुआई। मन संतोषे धन देवा निरते चरणे सेविबा। धन कार्पण्य सेवा फले किबा असाध्य मही तले। विप्रंक मन तोष करी आंभे बा ब्रह्म सापु तरी। दाने सकल पाप हरी निबेजे सने सिंधु तरी। दाने सकल पाप हरी नाबेजे सने सिंधु तरी। श्री शुक उवाच एमन्ते कृष्ण वाक्य शुणी सर्वजादवे मने गुणी। कृष्णर वाक्य सत्य करी तीर्थ गमन चित्ते धरी। रथ सकट गज बाजी जे जहा अनुमते साजी। धनु खड़ग आदि करी सकल अस्त्र शस्त्र धरी। सज होइले तो समने गोविंद तीर्थ नु जाने। उद्धव शुणी ताहा मने जानिला कृष्णर वचने। अद्भुत भयंकर चाहि चकित चित्ते विचारई। ब्राह्मण सापे जदु वंश अवश्य बेगे जीवनाश। मायार जोगे कृष्ण राम निश्चय जीवे निज धाम। उद्धव एमंत विचारी बेनि नयनु बहे बारी। कांदी कृष्णर सन्निधाने गुपते आत्म विद्यमाने। कृष्ण चरणे देई शिर
उद्धव कहे जोड़ी कर। उद्धव उवाच हे देव देव निरंजन हे पुण्य श्रवण कीर्तन कुलकी संहारिबु तुही एमंत प्राय मुमणई बोलाऊ तुझे भगवान न करू विप्र शापवान तू काल रूपी मायाधर ए रूप करिबु अंतर ए नर लोक छाड़ी हरि निश्चय जीवु निज पुरी तोहर भय चरण परम मंगल कारण से पादे मोर मन जड़ी तिले हे न पारई छाड़ी से पादे पशिली शरण मोते न छाड़ नारायण तू नाथ शरण सोदर तोर संगते मते कर तोर चरित सुधा पान परम मंगल कारण जे प्राणी करने पान करे सकल कर्म से पासरे मार्जन सुगंध लेपन आसन भोजन शयन क्षणे न छाड़ू प्रभु मते एबे मु न देखिले तोते केमंते धरिबि जीवन होइब दश दिग शून्य तोहर अंग उपहार शरीर भूषण मोहर गंधवसन माल्य जेते भुंजई तोर भोगन्ते तोर निर्माल्य नित्य खाई तोरूप नयने देखई तुझे मोहर प्राण बंधु उद्धर तोर माया सिंधु जे प्राणी दिगंबर होई भ्रमे सन्यासी रूप बही इंद्रिय गण दृढ़े छंदी मन पवन हृदय रुंधी ब्रह्मचिंतई अविरते निरहंकार शुद्ध चिते तपकषण सहे नित्य निर्मल मति ऊर्ध्वरेत अष्टांग जोग भावे चिंती लभंती ब्रह्म ज्ञान गति तोर अमृत रस वाणी निरते श्रवणे जे शुणी तोर सेवक जार बंधु हेले से तरे भव सिंधु तोर स्मरण कीर्तन अन्याने कहन्ति वचन तोर पादे जार मन से प्राणी भकत उत्तम श्री शुक उवाच एमन्ते उद्धव वचन जनान्ते कृष्ण सन्निधान उद्धवे कहन्ति अच्युत जेणु से एकांत भकत श्री एकादशे भागवत सुख कहन्ति ज्ञान तत्व
अमृत रसमय वाणी शुणि तरिबे साधु प्राणी सिद्ध संगति मनोरथ कहई जगन्नाथ दास। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां एकादश स्कन्धे देवस्तुति वर्णनम् उद्धव विलापञ्च नाम सप्तमोऽध्याय।